अस्सलामुअलैकुम दोस्तों, अज ईद उल अज़हा जो ॾींहुं आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह ईद जी निमाज़ पढ़ी आयासीं सुबुह सवेरे पकुरंगा जे मस्जिद में अबू बकर मस्जिद ऐं पोइ वरी उस्मान ऐं आऊं वियासूं असांजो अफ़गानी चाचा आहे बाबा जो दोस्त उन जे घर वियासूं सुबुह जी मानी खाइण ब्रेकफास्ट करणु नाश्तो करणु ऐं उन खां पोइ असां घर आया आहियूं ऐं उस्मान ऐं ईरज विया आहिनि क़ुर्बानी करणु हिकिड़े दुंबे जी ऐं हाणे इंशाअल्लाह असां पंहिंजे घरां निकिरूं पिया ईरज जे घर लाइ ऐं ईरज इंशाअल्लाह बारबेक्यू कंदो उन दुंबे जो त चलो इंशाअल्लाह हलूं था ऐं ॾिसूं था कि बारबेक्यू किथे पहुतो आहे। ओके चलो पोइ हाणे अची पहुता आहियूं ईरज जे घर ऐं बारबेक्यू जी ख़ुशबू अचे पई त हलो त पाण ॾिसूं कि छा पियो थिए। ओके पोइ हिते पहुता आहियूं ईरज जे घर ऐं हिते बारबेक्यू कोयले जो पियो ठहे तयारियूं वयारियूं थियनि पियूं ऐं हाणे शुरूआत थी आहे त कोयला अञा शुरू थियनि ऐं गरम थियनि त पोइ वरी इंशाअल्लाह अॼु जेकी क़ुर्बानीअ जो गोश्त आहे उहो इंशाअल्लाह बारबेक्यू कंदासूं कुझु दोस्त वोस्त ईंदा ऐं पोइ वरी इंशाअल्लाह क़ुर्बानीअ जे गोश्त जो मज़ो वठंदासूं इंशाअल्लाह। हाणे शिखूं तयार पई थियनि क़ुर्बानीअ जे दुंबे जे गोश्त खां ऐं मसालो वसालो लॻियो अथनि मैरिनेशन थी अथनि ऐं हाणे इहे शिखूं तयार पई थियनि ही लॻे थो कि ॿ मैरिनेशन आहिनि ॿ मसाला लॻा आहिनि हिकिड़ो इहो कलेजी वग़ैरह आहे ॿियो वरी गोश्त आहे त हाणे इहो तयार थियनि त पोइ वरी बारबेक्यू थींदो पोइ खाईंदासीं इंशाअल्लाह।
ओके पोइ इहे शीखूं तयारु थी वियूं आहिनि ऐं हाणे बारबेक्यू जे मथां लॻी वियूं आहिनि कुझु गोश्त आहे कुझु कलेजी आहे ऐं हाणे इंशाअल्लाह थोरो इंतज़ारु कंदासूं ऐं थोरी देरि में इहे पची वेंदा ऐं पोइ खाईंदासूं अल्हम्दुलिल्लाह हाणे खाई बस कई आहे असां ऐं बारबेक्यू खाधो ऐं ईरज इहो क़ुर्बानी कई हुई दुंबे जी त उन मां बारबेक्यू ठाहियईं रान हुई चांप हुआ गोश्त हो ऐं कलेजी हुई ऐं ॿियूं वरी शयूं हुयूं सलाद दही बड़ा चांवर सलाद ऐं ॿ टे ॿियूं शयूं हुयूं अल्हम्दुलिल्लाह हाणे खाई
बस कई आहे असां ऐं इहो हो असांजो ईद उल अदा जो ॾींहुं हिते न्यूज़ीलैंड में ऐं जून जी 7 या 8 तारीख़ आहे अॼु आहे छंछर जो ॾींहुं ऐं 2025 जो साल आहे अल्हम्दुलिल्लाह ईद उल मुबारक सभिनी खे ऐं इंशाअल्लाह वरी गॾु आहियूं। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह।